कृष्ण भैया का गुनगुना तरह तनी एगो गाना सुनाओ ना। अरे वीडियो शूट करे आइल बनी मर्दे कैमरा चालू हो गइल बा। गाना सुनबा तनी सुनाओ एगो गाना। सुना एगो गाना सुनाओ तनी। एगो बहुत बढ़िया गाना याद आवता, खेसारी लाल यादव के गाना हो। देखो गाना अगर सुंदर होके तो आदमी के गावे के चाहिए। ना ना थोड़ा बहुत गा ले नी। एगो गाना याद आवता, कहनी कि तनी एगो गाना सुनाओ। हर की मेहनत कई के केतनो रुपिया कमईबा, हर की मेहनत कई के केतनो रुपिया कमईबा, अचरा के सुख कतही न बबुआ पैबा, हर की सपना न होई तो हर पूरा, मई बिना जिंदगी अधूरा ए बहबुआ, मई बिना जिंदगी अधूरा। मजा आया गाना, खुश हो गई यार, ऐसा गाना सुना देलक। गाना देखो, गाना अगर दिल से सुनबनू तो दिल खुश होइए जाए, रोआ खड़ा हो गल एकदम। ऐसा गाना सुना देलक, ऐसन गाना गा के लोग का हम बताई छोरा। अच्छा कुछ कहेम तो सुनो ना का हो। भोजपुरी में बारह घड़ी झगड़ा मार सुनो तनी का आवता। पवन सिंह, खेसारी लाल, रितेश पांडे जी, समर सिंह जी, वही में अक्षरों सिंह जी आ जाता रही। के बारे में कुछ बताओ ना। ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। देखो अगर हमारा से पूछा तरह तो हम कहेम तो केहू के बुरा लग जाई। केहू पवन सिंह के फैन हुई ओकरा बुरा लग जाई, केहू खेसारी लाल के फैन हुई ओकरा बुरा लग जाई, केहू रितेश पांडे के फैन हुई ओकरा बुरा लग जाई, केहू समर सिंह के फैन हुई ओकरा बुरा लग जाई, केहू अक्षरा सिंह के फैन हुई ओकरा बुरा लग जाई। समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो। देखो हमारा खातिर सब कोई बराबर बा। तो मान लो कि जौन बतिया खराब हुई तो उन्हें बतिया लोग के बुरा लगी, आ जौन वैसे हम एको को खराब बात ना कहनी जान लो। अच्छा बात ई बावे कि हम ना माननी कि ई लोग झगड़ा झुगड़ी करेला, ठीक बा। अच्छा हमरा देखे से ई लोग खाली पब्लिसिटी करेला। एकरे के झगड़ा कहल जाला। तो हई जौन नेटवा पर हई पवन सिंह एगो स्टेजवा पर का देखो तारा के बताओ तनी, अगर तारा समझ में ना भाई हम तारा के समझाव तनी समझावत 2-4 मिनट तनी। देखो कुल मिला के बात ई बावे कि पवन भैया तनी शाही आदमी हवन, अच्छा तनी खाए पिए वाला आदमी हवन, और उ तो हमहू हई। बड़ा हरामी हो बेटा। माने पिए वाला ना खाए वाला, ठीक बा। अच्छा तो हम कहें कि हाँ। पिए लगा नहीं पगलई बा। हमरा कहे के मतलब बा कि पवन भैया तनी खाए पिए वाला आदमी हवन। गइलन स्टेज पर, देखो तारा पता बावे कि जब 2-3 पेक अंदर जाला तो 2-4 गो बात बहरी अइबे करेला। वाह क्या सीन है। अच्छा ये बात रहे। हाँ तो 2-4 पेक जब अंदर जाई तब 2-4 गो बहरी बात आई। तो कुल मिला के बात ई बावे कि पवन भैया के तनी हो गई रहे, तो उ चढ़ले स्टेज पर, तनी उ हलहू हवे बात करेले, एकदम खरेंग बात करेले। तो अब जवन मुंह में से निकलल तवन बोल देले। अब केहू बोल देला यार, केहू दूध के धोवल नहीं के, ठीक बा। समझ रहे हो, समझ रहे हो आप। पूरा ठीक है कहत। केहू दूध के धोवल नहीं के, केहू ना केहू कबो ना कबो कौनो ना कौनो गलती कैला ही बा, कैले बा मतलब कैले बा। अब हो जाला कबो कबो, जे नहीं के कहले उ कह देही हम भाई मर दे। हाँ जे नहीं खे कैले ओकरा से होई, या जेकरा से हो गइल बा ओकरो से होई, ऐसा बात नहीं के, सबकरा से गलती होला। तो हमरा कहे के मतलब ई बा कि देखो तारा के बताओ तनी एकदम सिंपल और साफ शब्द में बताओ तनी कि सबसे पहले तो ई हमरा लगेला कि करेला लो पब्लिसिटी। ई कौनो विवाद नहीं खे, कौनो झगड़ा नहीं खे, कौनो लफड़ा नहीं खे, ई खाली होता पब्लिसिटी। पब्लिक के खाली बेवकूफ बनावल जाता, और कौनो बात नहीं खे। पैसा बर्बाद पहन चोर। अच्छा तारा के समझाई तनी समझावा ना। जैसे देखो पवन भैया अइले स्टेज पर, अइले जौन कुछ भी कहले चलो ठीक बा, केहू के नाम ना धैले, केहू के नाम धैले बारे वीडियो में। तो नहीं खन धैले हो। वीडियो तू देखले बारा, हमहू पूरा देखले बनी, पूरा पब्लिक पूरा पब्लिक देखले बिया। तो केहू के पवन भैया नाम नहीं खन धैले कि हम हेकरा खिलाफ बोलतनी चाहे होकरा खिलाफ बोलतनी। तो कुल मिला के बात ई बावे कि पवन भैया बोल देले, तो खेसारी भैया सोचले कि चलो अभी तो बोल देले, अब हमारा मौका मिल गया, अब हम कुछ हमको कहीं
तबे नु पब्लिक के नजर में आए। अच्छा मेन प्रॉब्लम है ई बा कि पब्लिक के नजरवा से ई लोग हट जाला, जानलो। ये लोग के रहनवा ऐसन बा कि पब्लिक के लोग के अपना नजरवा से हटा देले, यही से बीच बीच में ऐसन ये लोग के करे के पड़ेला। ई लोग 2-4 महीना में लोग के भुला जाला। हाँ तो ज्यादा ना तो देखते, तू तो देखते होखबा कि 2-4 महीना में हर एक बारी तो झगड़वा होखबे करेला। समझला अब? अच्छा बीच बीच में ये लोग के ऐसन करे के पड़ेला कि पब्लिक के नजर में ये लोग बनल रहे, ठीक बा। अच्छा ये लोग के व्यवहार ऐसन बा 2-4 साल से देखते आवत होखबा कि 2-4 महीना में ये लोग में केहू में ना केहू में लफड़ा होला। आ एक आदमी में जब लफड़ा हो जाला तो सारा जना आ जाला लोग। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। मछरिया बाजार के सारा जना आ जाला लोग। तो खेसारी भैया लाइव अइले आ बहुत कुछ बोल देले, इनकर आवल जरूरी ना रहे। अब इनकर आवाज खेसारी भैया के लाइव देख के रितेश पांडे आ गए, अब इनकरो आग लगा रहे। अब देखो कुल मिला के बात ई बा कि इनकरो तो गाना चलावे के बनू। हाँ हाँ अब ये लोग के तो आदमी भुला गइल बा। मेन प्रॉब्लम है ई बा, जानलो। तो अब माने कोनो जरूरी बा कि ऐसने काम क के गाना चला, कोनो कुछ अच्छा। अरे तो इहे तो ये लोग के समझ में नहीं आवत कि खाली ये लोग बुराई करे के फेर में लागल बा। कुछ अच्छा करी कि पब्लिक माने ज्यादा देखो। ये लोग भोजपुरी के का हम कहीं छोड़ा मुंह में से निकलत हवे, ये लोग भोजपुरी के बर्बाद करे के चक्कर में लागल बा, जानलो। जवन भोजपुरी के लोग जानता नु, ये लोग चाहता कि भोजपुरी के लोग भुला जाओ। खेसारी भैया लाइव अइले, खेसारी भैया के लाइव देखले रितेश पांडे, उनका मौका मिल गई कि अब चलो हमू आव तनी हमरो तनी पब्लिसिटी हो जाई। जब रितेश भैया लाइव अइले, समर सिंह कहले कि अब हम काहे पीछे रही, बड़ा हरामी हो बेटा। हमू यही लाइन के घोड़ा नु हई, हमरो दौड़े के बा। अच्छा तो उहो मतलब कि दबाइनी रे हमू आवत तनी ऊपर से का। हाँ अब उहो लाइव अइले, उहो बक देले जौन बके के रहे। अब ए लोग के देखला के बाद अब अक्षरा सिंह जी सोचली कि चलो तनी हमू पब्लिसिटी करी। ई सारा खेलवा जौन हनु, सारा खेलवा खाली पब्लिसिटी के ह, जानल। अच्छा। ई सब खेलवा पब्लिसिटी खातिर होता। Oh my God! Wow! तो अक्षरा जी भी आ गई लाइव। ओकरा बाद अगर कोनो अभी कुछ 1-2 महीना पहले एगो लड़की के रेप भई रहल अपना बिहार में, तारा पता बा? ना हो कौनो सिंगर लाइव आई रहे? ना कौनो सिंगर लाइव आई रहे वो लड़की के सपोर्ट करे खातिर? ना हो। साला शर्म आवेला। एगो छोटी छोटी बात के लेके लाइव आके गाली गलौज होला, माई बहन होला भोजपुरी इंडस्ट्री में, लेकिन कोनो अच्छा काम करे खातिर आज तक कोनो सिंगर लाइव ना आइल होई। ये फंस गया। ठीक मुंह में से देखो रे तो करावता, हम का कहीं, ऐसा हम बोले नहीं ना, लेकिन बोलवावता लोई लो। अच्छा छोड़ा जाए तो। ई झगड़ा कुछ नहीं के भाई, मेन प्रॉब्लम ई बा कि झगड़ा होला ही नहीं के, ई खाली सारा खेल पब्लिसिटी के बा, खाली पब्लिसिटी करता लो। ओ भाई मारो मुझे, मारो मुझे मारो। का हम कहीं, छोरा समझ में आ गल कि काहे खातिर ई लोग झगड़ा कइले रहे। सारा खेलवे पब्लिसिटी के बा, छोरा हटाव और बताव का होतवे। का होई यानी तनी खेत देखे गई रहनी है। हाँ तो चलो हमरो खेत देखे जाए के बाबे। आ चलते चलते का कहे के बा, अरे किसी सीताराम प्रेमवा से बोला ये जवानावा। क्या बात। देखो गाला हमनियों के बा, हमनियों के गा सके निसल, लेकिन का गाना गावे जइब है भोजपुरी के, सब देख के हो तारा गावे के मन करी, लेकिन ऐसा बात नहीं खे। समय आई तो गावल जाई, अब बतावल जाई कि गाना का कहला गौनई का कहला। ठीक बा, समय आई तो बतावल जाई। आ हम पब्लिक से एगो बात कहे के चाहतनी कि देखी लो, रौरा लो से हाथ जोड़ के विनती बा, ई सब हो रहा बा पब्लिसिटी, तो प्लीज़ हाथ जोड़ के विनती बा कि ये सब पर ध्यान ना देम लो। अगर हमनी के ध्यान ना देम सनु तब जाके ई लो सुधरी लो, बुझाइल। हमनी के अगर बंद करेम स ई सब देखल तब जाके ई लो सुधर जाइलो बढ़िया से। अभी मजा आएगा ना भिड़ो। चली हम आप सभी से कहल चाहतनी कि अगर वीडियो रौरा लोग के अच्छा लागल होखे, अगर हमार बात सच में सही होखे तो वीडियो के आगे बढ़ाई लो, आ चैनल के जरूर सब्सक्राइब करब जा, आ बेल आइकन के जरूर प्रेस करें कि हमार आवे वाला वीडियो
एकदम मिली रौरा लोग के। चलिए नमस्कार, हम कृष्णा छपरैया आप सभी से विदा लेता नहीं।